प्रेम से बोल वृंदावन। कृष्ण चंद्र की जय। नमो गुरु हे गणपति। नमो कपीस। कपीस। सब संतन के चरण कमल में नवा रहा हूँ शीश। वीणा पुस्तक धारिणी, पुरवहु मन की आस। अपने जन मोहि जानिए, मानही दूजे की आस। गिराय रथ जल बीच सम, कहि अति भिन्न न भिन्न। बंदौं सीताराम पद, कि जिन्हि परम प्रिय छिन्न। या देवी सर्वभूतेषु सर्वस्वरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। साधु संत के चरण लगों, विप्र चरण में प्रणाम। हाजिर मेला जो जुरे, भाई सबको सीता। श्री वासुदेव सुतं कंस चाणूर मर्दनम्। श्री देवकी परमानन्दम् श्री कृष्णं वन्दे जगद्गुरु। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार मनाय। गुण गावों सिया राम के, प्रभु हनुमत हो सहाय। विश्वनाथ मम नाथ पुरारी, त्रिभुवन महिमा विदित तुम्हारी। चर अर अचर नाग नर देवा, सकल करहिं पद पंकज सेवा। प्रेम से बोल जगत गुरु भगवान शंकर की जय। जगत के रखवाले हमें भी बचा ले। जगत के रखवाले हमें भी बचा ले। कर्पूर गौरम करुणावतारम। कर्पूर गौरम करुणावतारम। संसार भुजगेंद्रहारम। संसार सारम भुजगेंद्रहारम। सदा वसंतम हृदयारविंदे। सदा वसंतम हृदयारविंदे। सदा वसंतम हृदयारविंदे। भवं भवानी सहितं नमामि। भवं भवानी सहितं नमामि। भवं भवानी सहितं नमामि। भवं भवानी सहितं नमामि। प्रेम से बोल जगत गुरु भगवान शंकर की जय। समस्त पितृगणों की जय। प्रेम से बोल वृंदावन कृष्ण चंद्र की जय। सर्वप्रथम परम पावन धाम, पावन ग्राम, पावन भुइयां, पावनपुरी ग्राम सरगांव के पावन भुइयां ला, कण कण ला, समस्त माता पिता, सियान सुजान, विद्वान, छोटे बड़े, लइका जवान सियान, गांव के डीह डोंगर, देवी देवता, विप्रजन, गुरुजन, आचार्यगण, भगवताचार्य महाराज, समस्त जस गीत सेवा समिति के सक्रिय कार्यकर्ता, भक्तजन, और संगीतमय श्रीमद् भागवत कथा ज्ञान यज्ञ के आयोजक आदरणीय सम्माननीय श्रीमान डॉक्टर साहब बी आर साहू जी, माता श्री श्रीमती रूप कुमार साहू, नगर पंचायत पावन धाम सरगांव, स्मृति के तहत इंकर स्मृति में परम पावन कार्य आयोजित हे। पूजनीय दादी श्री स्वर्गीय श्रीमती कचरी देवी, पूज्य पिता श्री बधुआ साहू जी, माता श्री पूजनीय श्रीमती बुधवारा देवी, स्वर्गीय आत्मा देवलोकवासी, सतलोकवासी, ये देवात्मा मन के स्मृति में ये ज्ञान यज्ञ के आयोजन आयोजित हे। इही आयोजन में हमू मन ल सादर आमंत्रण प्रेषित होइस। आमंत्रण स्वीकार करेन, यहाँ तक के पहुँच गेन। तो आप सबके श्री चरण कमल में संगे संग मोर परम आदरणीय सम्माननीय बड़े भैया परम पावन धाम ग्राम खपरी से शिक्षक पद में आसीन हे राम कुमार राजपूत जी, आप सबके श्री चरण कमल में शत शत नमन, कोटि बार प्रणाम, बारंबार जय जोहार, सब हृदय से स्वीकार करहू, संगे संग आशीर्वाद प्रदान करहू। अउ हमर परम प्रियवर बाबू माखन साहू जी, हमर सबले पहिली के पहचान हमर खोरबाहरा राम साहू जी, अउ अभी अभी भेंट मुलाकात करिस हमर भैया को अशोक कुमार साहू जी, पावन धाम अउ भट्ठा से पधारे हमर खोजराम साहू जी, अउ पूरा अंशु वीडियो के समस्त सक्रिय कार्यकर्ता, आप सब झन ला बहुत बहुत साधुवाद, सधन्यवाद, बहुत बहुत शुभकामना। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। प्रेम से बोल समस्त भक्त जनों की जय। जब राम कथा के आयोजन होय हे, तो लीला नाचा ह देखे के अउ रामायण ह सुने के, तो जरूर राम कथा ला श्रवण करना चाहिए। अब प्रश्न उठथे, रामायण सुने बर कहाँ मिलथे? तो सब रामायणेच म लिखाय हे, बिनु सतसंग न हरि कथा। सतसंग में ही राम कथा सुने बर मिलथे। जहाँ संत रहिथे, वहाँ वातावरण शांत रहिथे, अउ जेन जगह वातावरण शांत रहिथे, तेने मेर तो संत रहिथे। ये संत मन हो हल्ला शोर गुल्ला पसंद नहीं करे। तो संत मन जेन जगह रहिथे, वातावरण शांत रहिथे, जेन जगह शांत रहिथे, तेने मेर संत रहिथे। अउ मैं समझथंव, उही मेर सत्संग होथे, उही जगह राम चर्चा होथे। अउ हिसाब लगाथंव, कोनो व्याकुल जीव ह कहूँ संत के तीर म पहुंच जथे, हाँ, त उहू सरी दिन बर शांत हो जथे। लखन सिया रामचंद्र की जय। अब फिर प्रश्न खड़ा होवत हे, त फिर संत मन कब मिलथे? अगर सत्संग में राम कथा सुने ल मिलथे, त फिर प्रश्न खड़ा होवत हे, त फिर संत मन कब मिलथे? त संत मन दू हिसाब म मिलथे। बिनु हरि कृपा मिले नहीं संता। बिनु हरि कृपा मिले नहीं संता। पुण्य पुंज बिनु मिलहि न संता। पुण्य पुंज बिनु मिलहि न संता। कैसे आऊं रे कन्हाई, कैसे आऊं रे कन्हाई, तेरी गोकुल नगरी, बड़ी दूर नगरी। दूर नगरी रे, बहुत दूर नगरी, हाँ। दूर नगरी रे, बहुत दूर नगरी। कैसे आऊं रे कन्हाई, कैसे आऊं रे कन्हाई, तेरी गोकुल नगरी, बड़ी दूर नगरी। दूर नगरी रे, बहुत दूर नगरी, हाँ। दूर नगरी रे, बहुत दूर नगरी। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय। अंशु वीडियोज पावन धाम सरगांव एवं चेतन साउंड सर्विस डोकलाडीह, ये हमर प्रोपराइटर मन के तरफ ले 300 रुपया भगवान के श्री चरण कमल में न्यौछावर हे अउ मानस परिवार टोनाटार बर ये सप्रेम भेंट हे। बिल्कुल समस्त माता पिता मन से निवेदन करत हंव कि कम से कम लइका मन के सम्मान में एक बार ताली बजा दव। लखन सिया रामचंद्र की जय, जय। समस्त कुटुंब परिवार की जय, जय। उनकी श्रद्धा भक्ति की जय। जय। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय। तो जब राम के कृपा होथे तब संत मिलथे, अउ पूरब जनम के पुण्य उदय होथे तब संत मिलथे। आषाढ़ में बोए रहिथन तेन अगहन पुस म मिलथे। जतका तुंहर मन के दर्शन अभी हमन पावत हन, ये रोड म तो कतको आथन जाथन, तीर तखार में आथन जाथन तो माखन साथ म रहिथे। लेकिन यहाँ तक के प्रथम बार इतना भव्य मंच में आप सबके दर्शन मिलत हे हमन ला। कइसना दर्शन मिलत हे? तो पावन दर्शन मिलत हे, शुभ दर्शन मिलत हे अउ दुर्लभ दर्शन मिलत हे। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र की जय। हरि का मिलना सहज है, संत का मिलना दूर। संत मिले तो हरि मिले, है यह बात जरूर। भगवान के दर्शन ला सुलभ माने गे हे, लेकिन आप जइसे संत मन के दर्शन ला दुर्लभ माने गे हे। फिर प्रश्न खड़ा होथे, त फिर दुर्लभ ह सुलभ कब होथे? तो जरूर कोनो जनम में अच्छा करम करे रहेन सियान, अउ तब तुंहर दुर्लभ दर्शन ला पावत हन। अउ जौन बनत हे आठों काल 12 महीना भगवत भजन गावत हन, बजावत हन, सुनत हन, सुनावत हन अउ पावन दर्शन पावत हन। प्रेम से बोल श्रीमद् भागवत भगवान की जय। ठीक, छाती फूलथे, गर्व होथे कि जरूर कोनो जनम में अच्छा करम करे हन, नहीं तो सबो झन तुमन खाल्हे में बइठे हो, हमन गद्दी में बइठे हन, अउ गद्दी के बाद गद्दा घलो लगे हे। हो गे। गद्दी घलो हे अउ गद्दा घलो हे। ते छोटे मोटे मंच नो हे, बहुत बड़े मंच हे। ते कइसनो गा बजा, कतको त्रुटिपूर्ण गायन वादन कर, सम्मान ही मिलथे एमा। ठीक, इहाँ रामचरित मानस के मंच में या श्रीमद् भागवत के मंच में ढेला कोहा नहीं चले। हाँ, नहीं चले, ढेला कोहा अंते चलथे। अउ जहाँ राम कथा होथे, उही मेर के संत समाज कथे। तो जतका बइठे तेमन संत समाज अव, हमन बइठे तेमन साध समाज अव, हमन आए हन तुंहर दर्शन करे बर, ठीक? तो तुंहरे दर्शन ह दुर्लभ हे, कम से कम राम की कृपा होय हे हमर ऊपर, अउ पूरब जनम के पुण्य उदय होय हे हमर ऊपर, अउ तब आप सबके दर्शन सुलभ होय हे हमर ऊपर। लखन सिया रामचंद्र की जय। तो सज्जनों, विशेष करके महतारी मन ला ज्यादा निवेदन करे जाथे कि कथा के आयोजन होथे, ते खास करके तुही मन ला ध्यान में रख के, हमन तो बाहर बाहर फील्ड वाले हन, अउ घर द्वार हा तो तुंहरे हो, ठीक? चूल्हा चौकी, रंधना गढ़ना, लिपना बहारना, गोबर कचरा, अउ गृह कारज नाना जंजाला, अउ उबर के त भाजी पाला। लखन सिया रामचंद्र की जय। हो गे। तेरे ही कार्यक्रम निपटाए हन। इहाँ ले 55 किलोमीटर दूर, इहाँ ले, इहाँ ले। अउ टोनाटांड़ ले 95 किलोमीटर दूर सेमरा पारा में, उहाँ ले फेर इहाँ आए हन। तो कम से कम भगवत कृपा हे अउ जरूर पूरब जनम के पुण्य उदय होय। अब कथा कइसे सुनाना चाहिए, कइसे सुनना चाहिए, तो सावधान होके सुनाना चाहिए अउ सावधान होके कथा सुनना चाहिए। ठीक? दोहा चौपाई ले जेन संभाल के गाथे, टीका व्याख्या तो अउ कइसनो रहे, कम से कम उच्चारण शुद्ध होना चाहिए। काबर शुद्धता में नंबर मिलथे। इंटरनेशनल की स्पेलिंग जेन सही लिखही ना, हाँ, तो लइका ल नंबर पूरा मिलही। एलिफेंट की स्पेलिंग हे, वाक्य अगर शुद्ध हे, हाँ, तो नंबर पूरा मिलही। ठीक हे, तो सज्जनों, शुद्धता में नंबर हे, तो संभाल के गाना चाहिए रामायण में। जेन संभाल के गाथे, तेने गवैया हे। इही ल बिगाड़ बिगाड़ के गाथे, हाँ, तो गवैया नो हे, वो खवैया हे। स्पष्ट नाम धरे सियान मन। ओकर गाना बजना भला जान बाबू। हाँ, दोहा चौपाई में रंगा ढंगा। मैं दो दिन बैठ के सुने हूँ सरगांव में। जे गावे एहि चरित सम्हारे, तेहि टाल चतुर रखवारे। जे गावे एहि चरित सम्हारे, तेहि टाल चतुर रखवारे। सदा सुनहि सादर के। झटपट चलूं तो, हाँ, झटपट चलूं तो झलकाए गगरी, बड़ी दूर नगरी। दूर नगरी रे, बहुत दूर नगरी रे, हाँ, दूर नगरी रे, बहुत दूर नगरी। कैसे आऊं मैं कन्हाई, कैसे आऊं मैं कन्हाई, तेरी गोकुल नगरी, बड़ी दूर नगरी। दूर नगरी रे, बहुत दूर नगरी, हाँ, दूर नगरी रे, बहुत दूर नगरी। सखी संग आऊं कान्हा, शर्म मोहे लागे। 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 अकेली आऊं तो, हाँ, अकेली आऊं तो भूल जाऊं डगरी, बड़ी दूर नगरी। दूर नगरी रे, बहुत दूर नगरी, हाँ, दूर नगरी रे, बहुत दूर नगरी। कैसे आऊं मैं कन्हाई, कैसे आऊं मैं कन्हाई, तेरी गोकुल नगरी, बड़ी दूर नगरी। दूर नगरी रे, बहुत दूर नगरी, हाँ, दूर नगरी रे, बहुत दूर नगरी। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय। सज्जनों, सावधान होके रामचरित मानस ला सुनाना चाहिए। जे सावधान होके सुनाथे, गाथे, बजाथे, त उही ह मानस रूपी मानसरोवर के चतुरा रखवार हे। अउ अगर रखवार सही हे, चुस्त दुरुस्त तंदुरुस्त हे, ईमानदार हे, कर्तव्यनिष्ठ हे अउ निडर हे, हाँ, त कोई प्रकार के दवा धक्का नइ आवे। अब वो बगीचा के रखवार हो, चाहे बारी बखरी के रखवार हो, चाहे खेत खार के रखवार हो, चाहे टोना टार के रखवार हो, ठीक? रखवार अगर सही हे, हाँ, त चोरी हारी नइ होय। सीता माता के चोरी कब होय? त रखवारे हाथ नइ रहितिस। लखन सिया रामचंद्र की जय। 100 बात की एक बात। रखवार ह रहितिस, हाँ, तो चोरी नइ होतिस। रखवारे नइ रहितिस, चोरी तो होना ही होना हे। सज्जनों, ये मानस रूपी मानसरोवर के चतुरा रखवार उही हरे, जेन ल संभाल के गाथे। जे गावे यही चरित संभारे, ते ही ताल चतुर रखवारे। अब सुनने वाला कोन हरे? तो जेन आदर सम्मान के सही सुनथे, आसन लगा के बइठ के मन, चित, बुद्धि लगा के सुनथे, हाँ, तो ओ ह, अउ जियत भर सुनथे, जब तक सांस अउ तब तक आस। खाना खाए तो प्यास रहे अउ कथा सुने तो जियत भर कथा सुने के आस रहे, कथा कहइया कुछ खास रहे, अइसनो कहिथे। लखन सिया रामचंद्र की जय। सज्जनों, मन लगा के सुनबे तो रस मिलही, बुद्धि लगा के सुनबे तो कथा समझ में आही, चित लगा के सुनबे तो कथा सीधा जीवन में आही। ए हरे मन चित बुद्धि, काबर ए बात ल भगवान राम लक्ष्मण करा बोले। मैं बिल्कुल संक्षेप में कहत हंव लक्ष्मण हे, अब आजकल अब पढ़े लिखे के जमाना हे तो शॉर्टकट में, हाँ, शॉर्टकट में। भगवान राम किहिस, संक्षेप में बिल्कुल थोकेच कन म तोला सुनावत हंव लक्ष्मण, तैं भाई, तैं मन चित बुद्धि लगा के सुनबे। थोरे ही मह मैं कहउँ बुझाई, थोरे ही मह मैं कहउँ बुझाई, सुनहु तात मति मन चित लाई। स्पष्ट अरण्य कांड में भगवान राम बोले हे, लक्ष्मण जी करा बोले हे। जब उपासना के कथा होइस तब बोले हे। माता शबरी करा बोले हे, सावधान होके सुनबे। याज्ञवल्क्य भरद्वाज जी करा बोले हे, सादर आदर सम्मान के सहित सुनबे। तात सुनहु सादर मन लाई, कहउँ राम के कथा सुहाई। ये आयोजन काबर होथे? राम कथा के आयोजन काबर होथे? त सुहाथे कथा। राम कथा सुंदर हे, एमा कोई दू मत के बात नहीं हे। अब सुनने वाला सियान मन काला देखथे, त कहइया के शैली कतका सुंदर हे, एमा अंतर हे। रामायण के तो मूल भाव, मूल अर्थ उहिच हे। राम ला राम कहिबे, रावण ला रावण कहिबे, बानासुर ला बानासुर कहिबे। ठीक हे? हाँ, कहइया के शैली अलग हे। कोनो संक्षेप म कहिथे, कोनो विस्तार म कहिथे, कोनो संगीत ल प्रधानता देथे, कोनो गीत ल प्रधानता देथे, त कोनो व्याख्या ल प्रधानता देथे। अउ स्पष्ट हे सज्जनों, राम कथा दू झन में होय हे। भोलेनाथ भगवान शंकर जी कहे हे, सब झन जानत हव, तुंहरे मुँह के सुने सुनेला, सुरता करके सुनाओ। तुंहरे मुँह के सुने सुनेला, सुरता करके सुनाओ। गंज दिन के जुन्नटहा टोली, नवा कहाँ ले पाओ। तो सज्जनों, तात सुनहु सादर मन लाई, कहौं राम के कथा सुहाई। भगवान शंकर बोले, जनम एक दुई कहूँ बखानी, सुन, जनम एक दुई कहूँ बखानी, सावधान सुन सुमति सयानी। ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। जपत रखो निस दिन मैं माला जेकर नाम के। ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। जपत रखो निस दिन मैं माला जेकर नाम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। धन्य हे उमा हृदय के भक्ति भावला, होथे पापी पार भव ले जपत जेकर नावला। धन्य हे उमा हृदय के भक्ति भावला, होथे पापी पार भव ले जपत जेकर नावला। आज मैं सुनाहूँ महिमा उही दया धाम के। ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। जपत रखा निस दिन मैं माला जेकर नाम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीता। सियावर रामचंद्र की जय। तो भगवान के जेन कथा हे, वो संगीत प्रधान नो हे, व्याख्या प्रधान हे। लखन सिया रामचंद्र की जय। तो रामचरित मानस व्याख्या प्रधान हे, प्रवचन प्रधान हे। तो सज्जनों, अब प्रश्न खड़ा करिन सियान मन करा, लइका मन ह सुनथे तेकर का होथे, अउ कथा जेन ह नइ सुने त ओकर का होथे? तो स्पष्ट सियान मन बताए हे, सत्संग में बैठ के कथा ल सुने करो बेटा, सब बात रामायण में लिखा हे। चारिहु वेद पुराण अष्टदश, छहो शास्त्र सब ग्रंथन को रस। मुनि जन धन संतन को सरवस, सार अंश सम्मत सब ही। ये वो रामायण। त जेन ह जे कथा सुनथे, कथा नइ सुने तेन ह बर जथे, कथा सुनथे, हाँ, तेने बरत आगी म घलो उबर जथे। आखिरी निर्णय निकालिन सियान मन। हे रे, अतेकन दही रहिथे, त ओकर लेवना कतका कन रहिथे? ए दतका कन। अउ ओला चुरोबे त घी हे, ए दतका कन। अउ उही सार तत्व हे, अउ घी ह खराब कतको दिन ले राखे रहे। ठीक? अतकेच बड़ बात बोलिन सियान मन ह। नइ सुनिस तेन ह बर गे, अउ कथा सुनिस तेन ह उबर गे। त इही रामायण म लिखा हे। एक ठन ह बालकांड में लिखा हे, एक ठन ह सुंदरकांड में लिखा हे। माता सती कथा नइ सुनिस, कुंभज जी के आश्रम में। सती के मति ह जागे, पति के कहना भुला गे। सती के मति ह जागे, पति के कहना भुला गे। परछो लेहे बर आगे, बने मोर भरसा पागे। परछो लेहे बर आगे, बने मोर भरसा पागे। लेवत परीक्षा होगे फेल हो। लेवत परीक्षा होगे फेल हो। मायापति के अचरज खेल हो। मायापति के अचरज खेल हो। सती के मति ह जागे, पति के कहना भुला गे। सती के मति ह जागे, पति के कहना भुला गे। बने मोर भरसा पागे, पति के कहना भुला गे, परछो लेहे बर आगे, बने मोर भरसा पागे। लेहे बर आगे, बने मोर भरसा पागे। लेवत परीक्षा होगे फेल हो। लेवत परीक्षा होगे फेल हो। सुनथे सुनाथे तेकर चारों धाम हो। सुनथे सुनाथे तेकर चारों धाम हो। एक झन के जर गे बर गे हाड़ा चाम हो। एक झन के जर गे बर गे हाड़ा चाम हो। काहे के गर्रा आगे, दियना के बाती बुता गे। काहे के गर्रा आगे, दियना के बाती बुता गे। कारी अंधियारी छागे, आँखी अंधरौटी पागे। कारी अंधियारी छागे, आँखी अंधरौटी पागे। माड़े रहिगे जस के तस तेल हो। माड़े रहिगे जस के तस तेल हो। मायापति के अचरज खेल हो। मायापति के बांधे ला घुरगे। दोहा चौपाई पुरगे, रंधनी मा खिचड़ी चुरगे। दोहा चौपाई पुरगे, रंधनी मा खिचड़ी चुरगे। पाइस तन परबतिया के फेर हो। पाइस तन परबतिया के फेर हो। भोला संग होइस सुघर मेल हो। भोला संग होइस सुघर मेल हो। सती के मति ह जागे, पति के कहना भुलागे। सती के मति ह जागे, पति के कहना भुलागे। परछो लेहे बर आगे, बने मुड़ भरसा पागे। परछो लेहे बर आगे, बने मुड़ भरसा पागे। लेवत परीक्षा होगे फेल हो। लेवत परीक्षा होगे फेल हो। मायापति के अचरज खेल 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 हो। प्रेम से बोल जगत माता पार्वती की जय। चार चार दिन ले रहे कुंभज के आश्रम में माता सती ह, पति संग में। संग सती जग जननी भवानी। सती माने जन्म देने वाली, जन्मदात्री माँ। और जगजननी माने पालन करने वाली माँ, और भवानी माने एक दिन सारी दुनिया ल अपन आंचल में समेट लेने वाली माँ। प्रेम से बोल श्री शीतला महामाया की जय। जेकर कोख ले जन्म ले हन जन्मदात्री माँ, जेकर कोरा म बइठे हन धरती माँ, जेकर छइहां म बइठे हन आस माँ। खैर, आस माँ ल पिता के स्थान में बिठारे गए, धरती मेरी माता और पिता आस माँ। तो माँ शब्द बिना आस माँ घलो पूरा नहीं। ठीक, जैसे जीजी के बिना जीजा अधूरा है। हो गए, लखन सिया रामचंद्र की जय। जिसके आगे जी, जिसके पीछे जी, तो दीदी ल काहे कहिथन? जीजी। जिसके आगे जी, जिसके पीछे जी, ओला मैं गुणा भाग लगाएंव कि कीमत काकर ज्यादा है, तो दीदी की कीमत ज्यादा है। ओ शब्द पढ़ ना भाई, जीजा जी, काबर मरत हव जीजा जी? हाँ, काबर मरत हव बे, का खा लेता हूँ जीजा जी। एती के जी ल निकाल देबे, त जा जी। हो गए। अइसने देखथंव मैं। शुरू के जी ल निकाल देबे, खा पी डरे, जा जी। एती के जी ल निकाल देबे, त जी जा। त मरते ते हो। त कीमत काकर हे? जीजी के ज्यादा कीमत हे। लखन सिया रामचंद्र की जय। वो बीच में तेन जा, जा। तो माँ के, माँ शब्द के बगैर आस माँ पूरा नहीं है। दुनिया में सबसे ज्यादा बोले जाथे तो माँ शब्द के प्रयोग सबसे ज्यादा होथे। कामा है, कामा, तो कामा कहाथे तेनो माँ है, तो बताने वाला कहाथे ओमा, ओमा नहीं है, तो वो देखो दोमा, एमा, ओमा, दोमा, कामा। तोला काय कहें तेमा, बगैर माँ शब्द के कोकरो गुजर नहीं है। लखन सिया रामचंद्र की जय। खैर, अब परिवर्तन का नाम संसार है। हम तो बाबू कहे हन अपन जन्मदाता ला, और जन्म देवइया ला दाई कहे हन। ठीक, समय बदलत जात है, परिवर्तन का नाम परिवर्तन संसार का नियम है, कर्मों का खेल है, बाती और तेल है। दिया नहीं बदले, दिया उहीच रहिथे, ओमा तेल अउ बाती भरा, उही बदलथे। कर्मों का खेल है, बाती और तेल है। जल कर बुझना, बुझ कर जलना, दीपक वही पुराना। परिवर्तन संसार का नियम है। एक शब्द कितना सुंदर है, माँ। बछरू नरियाथे तेकरो मुँह ले माँ शब्द निकलथे। माँ, बछरू नरियाथे त ओसने कहिथे का? माँ। अउ दुनिया कहिथे नरियावत हे, नहीं, वो तहीं नरियावत हे, ओहने नरियावत हे। वो अपन महतारी ल बलावत हे। लखन जी रामचंद्र की जय। ठीक। जब माँ कहिथे ना, तब गौ माता के मुंह ले निकलथे। हाँ, प्रेम से बोल गौ माता की जय। अब ये माँ शब्द ल खींच तान तान के कोनो ममा घलो कहाथे। पढ़े लिखे के जमाना में ममा घलो कहिथे महतारी ला, त मैं सोचथंव जब माँ ह ममा ए, त फेर ममा ह का ए? अइसनो संस्कृति। अच्छा, माटी तेल खींच, माचिस ल खींच, ठंडा कर ओसना शब्द ल। ठीक? सज्जनो, कोनो कोनो त मॉम घलो कहिथे, मॉम, तगला डर होते हैं मॉम वाली। आज मॉम कहाथस, काली पन कापड़ कहि देबे, परन दिन झिल्ली कहि देबे, नरन दिन सनफना कहि देबे तहन। मैं तुमन ला नहीं कहत हंव, कोनो कोनो जगह सुने ते मन ला कहत हंव। अरे इहाँ के आवाज ला भले नहीं सुनही, माइक के आवाज ला भले नहीं सुनही, त माखन कैमरा लगा हे, यूट्यूब में सुनही न मन। हमी मन ला कहिथे का कहिके। लखन श्री रामचंद्र की जय। सज्जनों, माँ शब्द सुंदर शब्द दुनिया में सबले छोटे शब्द हे। जतका म बेटी बइठे, मोरो बेटी पढ़थे, एक झन बेटी पढ़ाथे। ए माँ शब्द सबले छोटे हे, एके अक्षर हे, मछली के म, आ के मात्रा, ऊपर में अम के मात्रा, होगे बिंदी। लेकिन शब्द छोटे हे, लेकिन वो शब्द अपने में सबले बड़े हे। प्रेम से बोल श्री शीतला महामाया की जय। मैया जी को झंडा चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। मैया जी को झंडा चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। मैया जी को झंडा चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। मैया जी को झंडा चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। सजा लई पूजा की थाली, सजा लई पूजा की थाली। जय जयकार करे नर नारी, जय जयकार करे नर नारी। सजा लई पूजा की थाली, सजा लई पूजा की थाली। जय जयकार करे नर नारी, जय जयकार करे नर नारी। धूल चरणों के माथे लगाए हो, चलो मैया के द्वारे। धूल चरणों के माथे लगाए हो, चलो मैया के द्वारे। मैया जी को झंडा चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। मैया जी को झंडा चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। निबुआ नारियल फूल चढ़ाए, निबुआ नारियल फूल चढ़ाए। चूनर माँ को लाल ओढ़ाए, चूनर माँ को लाल ओढ़ाए। निबुआ नारियल फूल चढ़ाए, निबुआ नारियल फूल चढ़ाए। चूनर माँ को लाल ओढ़ाए, चूनर माँ को लाल ओढ़ाए। सतरंगी चूड़ियाँ चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। सतरंगी चूड़ियाँ चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। सब मिलके जस तोरे गाए हो, चलो मैया के द्वारे। सब मिलके जस तोरे गाए हो, चलो मैया के द्वारे। मैया जी को झंडा चढ़ाए हो, चल मैया के द्वारे। मैया जी को झंडा चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। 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 प्रेम से बोल शीतला महामाया की जय। तो मैं कहत हंव, माता सती चार दिन ले रहे कुंभज के आश्रम में, एक चौपाई नहीं सुने। कछु दिन तहाँ रहे गिरिनाथा, अउ कछु दिन काला कहिथे? त चार शब्द ज्यादा उच्चारण होथे, है ना? चार शब्द ज्यादा उच्चारण होथे। चारे दिन अउ खा लो रे, पानी कांजी नहीं गिरत, तेला नहीं देखत हो। तो गंवा गंवा के, बीछ बीछ के, बगरा बगरा के खाथे, नुकसान कर कर के खाथे मूरख मन ह। चारे दिन अउ खा लो, पांच दिन खा लो, नहीं कहे कोनो। ये शब्द में हिसाब लगाथंव भाई। अब अर्थी उठाना हे त के झन लागथे? चारे झन तो लागथे ना। हाँ। अउ गाना बने हे, आकाशवाणी रायपुर से चलथे, गाना प्रसारित होथे। चार गौंटिया चलिन बरतिया, आंसू भरे नैनन मा। देखत रहि गे दुनिया भैया, होली जरे सावन मा। तोर नाम, तोर नाम अमर कर ले गा भैया, का राखे हे तन मा। तोर नाम अमर कर ले गा भैया, का राखे हे तन मा। का राखे हे तन मा गा भैया, का राखे हे तन मा। का राखे हे तन मा गा भैया, का राखे हे तन मा। का राखे हे तन मा गा भैया, का राखे हे तन मा। तोर नाम, तोर नाम अमर कर ले गा भैया, का राखे हे तन मा। तोर नाम अमर कर ले गा भैया, का राखे हे तन मा। चार गौंटिया चलिन बरतिया, आंसू भरे नैनन मा। चार गौंटिया चलिन बरतिया, आंसू भरे नैनन मा। आंसू भरे नैनन मा गा भैया, आंसू भरे नैनन मा। आंसू भरे नैनन मा गा भैया, आंसू भरे नैनन मा। देखत रहि गे दुनिया भैया। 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 होली जरे सावन मा। तोर नाम, तोर नाम अमर कर ले गा भैया, का राखे हे तन मा। तोर नाम अमर कर ले गा भैया, का राखे हे तन मा। तोर नाम अमर कर ले गा भैया, का राखे हे तन मा। तोर नाम अमर कर ले गा भैया, का राखे हे तन मा। चार के महत्ता हे, चार के महत्ता हे। चार के काम हे गुरुजी, कइसे करबे, कहीं न कहीं गलती हो जाथे। कोई नहीं कहे आठ झन के काम हे, पांच झन के काम हे, नहीं, नौधा माढ़े त बिदा होगे ततके बेर कहिथे, चार के काम हे गुरुजी, कहीं कहीं गलती हो गिस होही तेला क्षमा कर दे। चार आ गे। अउ ध्यान धरे एक झन अउ रद्दा रेंगे दू झन, अकेला नहीं आना जाना चाहिए, कोनो मेर कहीं होगे त थेथ ले, तहन मुंह कान ला देख ले। होगे? तो ध्यान धरे, एक झन रद्दा रेंगे दू झन, अउ झन जाए तीन झन। तीन तिखार महाविचार, तीन टिकट महाविकट, तीन तिगाड़ा काम बिगाड़ा। होगे? तो ध्यान धरे, एक झन रद्दा रेंगे दू झन, झन जाए तीन झन, खेती करे अउ फैसला करे पांच झन। लखन श्री रामचंद्र की जय। अउ चार दिनों की चांदनी, फिर अंधेरी रात। रात है। लाख चाहे इंसान तो पर भी कुछ न होता है। संसार में वही होता है प्यारे, जो मंजूरे खुदा होता है। कोई कहता है हम सोने की महल बनाएंगे, कोई कहता है हम शहंशाह बन जाएंगे, पर यह नहीं समझते जीवन की क्या औकात है। चार दिनों की चांदनी प्यारे, फिर अंधेरी रात है। ये हरे चार के आंकड़ा। अउ सज्जनों, ये चार ह बहुत दूर तक के जाथे। तो कछु के अर्थ निकाले सियान मन चार। कछु दिन तहाँ रहे गिरिनाथ। भगवान शंकर बर कथा सुने, अउ जेन सुनही, हाँ, तो ओकरे बनही, सुनही, तेने ओकर आनंद ला पाही। किसम किसम के अरथ भरे हे, तेकर फर लहलहावत हे। चेत लगा के सुनथे तेन हर, फर के सवाद ल पावत हे। लखन सिया रामचंद्र की जय। सज्जनों, तो मन लगा के कथा सुनना चाहिए। माता सती कथा सुनबे नहीं करे। राम कथा मुनिबर जब बखानी, तो कोन सुनथे? सुनी महेश परम सुख मानी। माता सती कथा सुनबे नहीं करे, काबर नहीं सुने? तो कुंभज ऋषि ओकर पांव पर दिस, दंडवत प्रणाम कर दिस, स्तुति बिनती करिस, आरती घलो करिस। माने भगवान शंकर अउ माता सती के पूजा करे। ठीक, कुंभज ऋषि हे। पूजे मुनि अखिलेश्वर जानी। जगत पिता, जगत माता मोर घर में आगे, मोर छितका कुरिया में आगे, मोर अहो भाग्य। माने कथा कहने वाला, सुनने वाला मन के सम्मान करे। अउ तब माता सती तीन भांवर किंदर गे। ये कतेक मन कथा कहत होही? ओसने अलवा जलवा पेट जिए बर दू चार पैसा चढ़ जावत होही चढ़ोतरी म, वही तेल फूल नून के पूरता हो जावत होही। हमर रमैनहा मन के बारे में रंग रंग के बोलथे दुनिया वाले मन। जिहाँ जिहाँ दार भात, तिहाँ तिहाँ माधव दास कथे हमन। जिहाँ जिहाँ दार भात, तिहाँ तिहाँ माधव दास। त कहाँ काकर दास हे? त ओकर शब्द ल गौर कर तो हमन माधव के दास हन। मोर मुकुट बंसी वाले की जय। हाँ, तब ओकर गद्दी मिले हमन। ओकर लेबल में बैठे हन हमन। वो मड़िया हे, हमन बैठे हन। प्रेम से बोल मोर मुकुट बंसी वाले की जय। वो माधव हे, तो बोलने वाला का बोलथे? माधव दास। जिहाँ जिहाँ दार भात, तिहाँ तिहाँ माधव दास। हमन माधव के दास हन, रामायण आगू माड़े हे, त राघव के दास हन। अउ का चाही? हर्रा लागे न फिटकिरी रंग चोखा। ठीक? ए हरे सियानो, जाको राखे साइयां तो मार सके ना कोई। तो कहने वाला नहीं देखना चाहिए, कथे माता राम हो, है ना? माता राम के हे ना, ये छत्तीसगढ़ी हे माता राम। ये कोन गांव हे माता राम? कोनो जगह एक आध ठन गांव में लिखाए नहीं रहे, कहीं नहीं लिखा रहे। गाड़ी चलत रहिस रोड में, पता करथन कि कोन गांव हे, दिखबो नहीं करत, कोनो में कहीं नहीं लिखा हे। ते का झन सियान ल पूछ परथन, माता राम, है ना? माता राम। उही ल हिंदी में बोलथे मातरम, वंदे मातरम त आएगा। अउ मातरम, आंख मातरा ले दिन। अइसे मोर हिसाब ले भैया, ककरो मुंह ले सुने नहीं हंव। अतका झन सियान मन बैठे हो, हिसाब लगा लो। माता राम। त दू ठन के आग माता ल हेर दे, त म के अउ र म के, अब काय हो गे? मातरम तो हो गे, त तुही मन तो मातरम। लखन सिया रामचंद्र की जय। ए हरे। त कहइया नहीं देखना चाहिए किथे माता राम हो, काला देखना चाहिए, त ओ कथा कोन ढंग से किथे, एला देखना चाहिए। मोरो महतारी सलामत हे, है ना? आज भी ओकर आशीर्वाद मोला मिलत हे। तुंहरे असन कोनो महतारी के महूं ह बेटा हंव, हो गे? अउ भले मोर महतारी नहीं पढ़े, लेकिन मोला पढ़ाए हे। जेन जगह ल ओमन नहीं देखे, तेन जगह ल मोला देखाए हे। लखन सिया रामचंद्र की जय। तो कहइया ल नहीं देखना चाहिए, कथा कोन ढंग से कहिथे, तेन ल देखना चाहिए। तो माता सती ह कहइया ल देखत रहिसे। तेकर सेती कथा नइ सुनिस। अउ नइ सुनिस, तेकर सेती नंगत के गुनिस। का करत का कर परेंव, अउ दही घोरहा म कपसा बर आ कर परेंव। पति देवता कहना नइ माने, जगताधार के परीक्षा ले बर आ गे, परीक्षा म पास हो गे, अउ महीं ह फेल हो गे। अब पति देव करे जाहूं त पूछही, "काय परीक्षा ले हस?" के, त काय बताहूं, काय बताहूं? हाँ, त तैं जान दाई, काय बताबे। ठीक हे, हमर गांव में कोनो सियनहिन मन कभू-कभू रोथे, माता राम हो। हाँ, मैं का कर डारेंव, अइसे, तो तहीं जानबे दाई। हाँ, अइसे घलो कहिथे तहां ले। हाँ, मैं का कर डारेंव, तो हम का जानबो दाई, हम गली में जादा देखत हन। लखन श्री रामचंद्र की जय। तो माता सती अब पछतावत हे। एकरे सेती शुरू म कहे हंव, कथा नइ सुने तेन ह बर जथे अउ सुनथे तेन ह उबर जथे। तो सती माता कथा नइ सुने, मइके म गिस, शरीर में आगी लगा गे। भर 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 बर गे। हो गे। अस कहि जोग अगनि तनु जारा। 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 भयो सकल मख हाहाकारा। राम सिया राम सिया राम। भयो सकल मख हाहाकारा। राम सिया राम सिया राम। तेहि कारण हिमगिरि गृह जाई रात हो श्यामा। तेहि कारण हिमगिरि गृह जाई रात हो श्यामा। प्रगटी पार्वती तन पाई रात हो श्यामा। प्रगटी पार्वती तन पाई रात हो श्यामा। दया करो माँ दया करो, अब तो मुझ पर दया करो। दया करो माँ दया करो, अब तो मुझ पर दया करो। देर भई बड़ी देर भई। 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 यूं न देर लगाया करो। दया करो माँ दया करो, अब तो मुझ पर दया करो। दया करो माँ दया करो, अब तो मुझ पर दया करो। धुनी रमाई अलख जगाई, बिगड़ी बना दो बात माँ। बिगड़ी बना दो बात माँ, बिगड़ी बना दो बात माँ। अष्टभुजी माँ बच्चों के सिर कभी तो रख दो हाथ माँ। कभी तो रख दो हाथ माँ, कभी तो रख दो हाथ माँ। हम हैं बड़े कमजोर। हम हैं बड़े कमजोर, हमारा सब्र न्यों आजमाया करो। दया करो माँ दया करो, अब तो मुझ पर दया करो। दया करो माँ दया करो, अब तो मुझ पर दया करो। दया करो माँ दया करो, अब तो मुझ पर दया करो। प्रेम से बोल सच्चिदानंद भगवान राम की जय। श्री शीतला महामाया की जय। योग अग्नि के द्वारा माता सती अपन शरीर ल त्याग दिस। अस कहि जोग अगनि तनु जारा, भयउ सकल मख हाहाकारा। और फिर चौपाई लिखा है, तेहि कारण, पूरा सती मोह के प्रसंग ह ये चौपाई में शामिल है, गुंथा है। तेहि कारण चर्चा चलइन सियान मन गा, कज्जी, जब पार्वती ह महामाया हे, तो महामाया ला महानगर में जन्म लेना चाहिए, हैं? कलकत्ता, दिल्ली, बम्बई, मद्रास, ये चार ठन महानगर हे, नहीं हे गा? त भोलेनाथ ह महादेव हे, त पार्वती ह महादेवी हे, महामाया हे, महाकाली हे। होगे? त महामाया ला महानगर में जनम लेना चाहिए, त अरझट में कहाँ जनम ले? राजा हिमांचल घर। नदी नाला, पहाड़ पर्वत, कांटा खूंटी, रूख राई, उबड़ खाबड़, झुंझकुर झाड़ी, कीरा मकोरा, सांप डेरू, हीरू बिच्छू। त जड़ घर काबर जनम ले? त उत्तर निकालिन। पार्वती ह जब सती के रूप म रिहिस न भाई, त सती के रूप म रिहिस हे, त सती के मति ह जड़ हो गे रिहिस हे। देख, ऐसा उत्तर निकालथे सियान। सती के मति जड़ हो गे रिहिस हे, अउ जड़ बुद्धि के सेती जड़ घर जनम लीस, कथा नइ सुनिस। राम ल सीता के वियोग में देखिस त भ्रमित होइस, परीक्षा लीस। अउ भोलेनाथ जइसे अंतर्यामी पति के आगू म आके झूठ बोलिस। अउ झूठ बोलना बहुत बड़े पाप हे। साँच बराबर तप नहीं, झूठ बराबर पाप। जाके हिरदय साँच है प्यारे, ताके हिरदय प्रभु आप। झूठ तो वो जगह बोलना चाहिए, जेन जगह कोनो बेगुनाह के प्राण बच जवत हे, वो जगह झूठ बोल दे। ओला देखे का तें हा, एक झन पगड़ी बांधे रहिस तेन ला नहीं देखे हों। एकदम ईमानदारी से तें हा झूठ बोल दे, कोई दोष नहीं पड़े। काबर तें झूठ बोलबे त ओकर प्राण हा बांच जही, अउ सत्य बोलबे हा त ओकर प्राण हा नहीं बांचे। त सत्य बोलना बहुत बड़े पाप कहलाही। हाँ, अउ झूठ बोलना बहुत बड़े पुण्य कहलाही। ठीक, तो समय समय के फेर हे सज्जनों। पुरुष बली नहीं होत है, समय होत बलवान। भिल्लन लूटे गोपिका, वही अर्जुन वही बान। और पार्वती के रूप में जन्म लेके फिर भगवान शंकर के मुंह ले कथा सुने। तो नहीं सुनिस त वो बर गे, अउ माता सीता अशोक वाटिका म कथा सुनिस, तेकर सेती उबर गे। पति देव अपन करुणा निधान भगवान राम के विरह के अग्नि में 24 घंटा जरत रहिसे, बरत रहिसे, लेसावत रहिसे, भुंजावत रहिसे, खुआर होवत रहिसे। कृश तन शीश जटा एक बेनी, जपति हृदय रघुपति गुण श्रेणी। आ मेरे राम, आके प्राण थाम, आ मेरे राम, आके प्राण थाम, आ मेरे राम, आके प्राण थाम, आ मेरे राम। तेरे चरणों की दासी तन पे, आ मेरे राम, आके प्राण थाम, आ मेरे राम, आके प्राण थाम। काहे बिसराया, क्या गलती हुई मुझसे, प्राण क्यों निकल ना गया बिछुड़ते तुझसे। काहे बिसराया, क्या गलती हुई मुझसे, प्राण क्यों निकल ना गया बिछुड़ते ही तुझसे। कब तक दूर ही रखोगे नजर से, आ मेरे राम, आके प्राण थाम। हे, कथा हनुमान जी कहे अउ माता सीता सुने। अब मिलान करके देखथंव तो वन म कथा होय हे अउ विभीषण के भवन म कथा होय हे। कहने वाला एक झन हे, सुनने वाला दू झन हे। भवन म कथा होइस त विभीषण सुने हे, हनुमान जी सुनाय हे। वन म कथा होइस अशोक वन में, तो हनुमान जी कथा कहे हे, मात्र माता सीता जी सुने हे। ठीक। दूसरी बात, विभीषण जी के भवन म कथा होय हे, तो दोनों भक्त आमने सामने रहिस हे। ये तो तुमन हमन ला देखत हव, हमन तुमन ला देखत हव। किस किस की नजर में देखें, हम सबकी नजर में रहते हैं। किस्मत ही ऐसी पाई है, हर वक्त सफर में रहते हैं। लखन श्री रामचंद्र की जय। जय। विभीषण जी के भवन म दोनों आमने सामने रहिस हे। चार मिले 64 खिले, 20 रहे कर जोर। दो नेत्र विभीषण के, दो नेत्र हनुमान जी के, ये एला देखत हे अउ ये ह एला देखत हे, ठीक? तो चार ह मिल गे, तो 64 ठन ह खिल गे। 32 दांत एकर चमके हे, 32 दांत एकर चमके हे, मुस्कुराते रही। हो गे। गमों के दौर भी आए तो मुस्कुरा के जियो, ना सर झुका के जियो और न मुंह छुपा के जियो। बरारी बइला से मुंह उठा के गाना चाही बाबू, अइसे सियान मन कहिथे, है ना? अरे शुरू से धुरा ल पटक दे, हाँ तो माढ़े धुरा अब नहीं अलगे। हो गे, हमर गुरु ददा बताय, ठीक है? तो चार ह मिले हे, 64 ठन ह खिले हे, अउ 20 ठन ह जुरे हे। 10 हाथ ए डहर, 10 उंगली ए डहर, 10 10 20। तो 3.5 करोड़ रोमा वाली पुलकित होय। चार मिले 64 खिले, 20 रहे कर जोर। सज्जन से सज्जन मिले, पुलके 7 करोड़। करोड़। कहत कहत हनुमान जी गदगद हो गे। कथा सुनत सुनत विभीषण जी गदगद हो गे। सुनत जुगल तन पुलक मना, मगन सुमरि गुन ग्राम। तब हनुमंत कही सब राम कथा निज नाम। पहिली राम नाम, तेकर बाद अपन नाम। हाँ, अतका झन के हम दर्शन पावत हन, काकर पाछू में? तेकर पाछू में। रामायण नइ गातेन, त इहां ले तक कहाँ जातिस? 40 किलोमीटर दूर टोनाटांड़। हो गे? तो रामायण ह आप सबके दर्शन हमन ल कराय, ए भाव। लखन श्री रामचंद्र की जय। अउ अशोक वाटिका म कथा होय हे। हाँ, त मैं अभी तक के अपन नाम, अपन टीम के ककरो नाम ल नहीं बताय, मैं कहाँ बताय हँव? पाम्पलेट म छपे हे, त अउ मोला जो बताय के जरूरत नहीं हे। हो गे, हमर डॉक्टर साहब ह पूरा टीम के परिचय पहिली ले दे डरे हे। लइका मन मोबाइल म बताइस मोला, ये डेमा दे हे। इहाँ आए त चेतन ल केहेंव, माखन ल केहेंव, तुम कार्ड मंगवाओ, मोला बोले लागे, है ना? तो नाम को मत बताओ, अपने काम को दिखाओ कहिथे गा। ये हनुमान जी के चरित्र हे। अपन नाम ल बताय हे हनुमान जी ह, त मात्र विभीषण भर ल बताय हे। राम कथा निज नाम। अउ रावण करा का कहे? रावण तो ये बोलिस, कह दसकंठ कवन तैं बंदर, त रामदूत मैं सुन दसकंदर। सहज उत्तर, सरल उत्तर। मैं राम के दूत हूँ। दाई ददा के नाम नहीं बताय, अपन नाम नहीं बताय। माने राम ल जान ले, हाँ, त ओकरे पाछू म महूँ ल जान ले। एकरे पाछू म त हमन ल कलाकार मन ल दुनिया जानथे। ठीक? लखन श्री रामचंद्र की जय। अउ अशोक वाटिका म कथा होय हे। तो कहने वाला हनुमान जी माता सीता जी ला देखत रहिसे, लेकिन कथा श्रवण करने वाली माता सीता जी ह कथा कोन कहत हे तेन ला नहीं देखत रहिसे, फिर भी कथा सुने हे। प्रेम से बोल जगत माता सीता की जय। अउ कइसना कथा सुने हे, तो मन लगा के सुने हे। लागी सुने श्रवण मन लाई, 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 लागी सुने श्रवण मन लाई। आदि हूँ ते सब कथा सुनाई, आदि हूँ ते सब कथा सुनाई। हे मारुति, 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 हे मारुति सारी राम कथा का सार तुम्हारी आंखों में। हे मारुति सारी राम कथा का सार तुम्हारी आंखों में। जय जय बजरंग बली, जय हे बजरंग बली। जय जय बजरंग बली, जय हे बजरंग बली। माता मिथिलेश दुलारी का है प्यार तुम्हारी आंखों में। हे मारुति। माता मिथिलेश दुलारी का है प्यार तुम्हारी आंखों में। हे मारुति। हे मारुति सारी राम कथा का सार तुम्हारी आंखों में। हे मारुति सारी राम कथा का सार तुम्हारी आंखों में। जय जय बजरंग बली, जय हे बजरंग बली। जय जय बजरंग बली, जय हे बजरंग बली। मन लगा के सुनना चाहिए, ओला त मैं शुरू म कहे हूँ। सुनहु तात मति मन चित लाई। तो सीता माता कइसना सुने कथा ला? लागी सुने श्रवण मन लाई, आदि हूँ ते सब कथा सुनाई। त निष्कर्ष का निकले माता राम हो? कथा अइसे सुनिस हनुमान जी हा, त माता सीता के व्यथा दूर हो गे, दुख भाग गे। अउ इहू जगह खुद सोचथंव मैं हा, जेकर नाम ल सुन के भूत भाग जाथे, त ओकर मुंह ले कथा सुन के सीता माता के दुख नहीं भागही? हाँ, गणित अच्छा होना चाहिए। हाँ, उत्तर बिल्कुल करेक्ट आहे। हाँ, तोर गणिते कहूँ खदर मसर हे, हैं? त जेकर नाम ल सुन के भूत भाग जाथे, भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। तो स्वयं हनुमान जी अशोक वाटिका में हे, अशोक अंकुर में हे, तरु पल्लव मा रहा लुकाई। हैं? त ओकर मुंह ले कथा सुन के सीता के दुख नहीं भागही? भाग गे अउ रामायण में लिखा गे। रामचंद्र गुण बरने लागा, सुनतहि सीता कर दुख भागा। बता, कथा कहने वाला कइसने तेला अभी तक देखे नहीं हे सीता। हाँ, लेकिन अतका जरूर हे माता राम हो, घर म रह के सुनबे तेन, अउ ये जगह म आके सुनबे तेन, बहुत अंतर पड़थे। घर ले जइसे सुनत रहिथे तुमन हा, त सुनातिस जरूर। गाथन ते गावत हन तेनो हा, बजावत हन तेनो हा, अउ पढ़ पढ़ के सुनावत हन तेनो हा, सब सुनातिस। फेर सुनाने वाला मन नजर म। लखन श्री रामचंद्र की जय। कलाकार के आवाज में आकर्षण होथे। ओकरे सेती वो सुते रहिथे तेनो झकना के आँखी कान ल रमजत आ जाथे, कोनो कलाकार ह डेनियावत नहीं लावय। ठीक है, आवाज में ताकत रहिथे। जेन आवाज ह वो सुते तेनो ल उठा के जगह में ला देथे, कथा के ठौर में ला देथे। तो सज्जनों, आज माता सीता ल कहना परिस, तैं कोन जीव अस, जेन मोर करुणा निधान के इतना सुंदर गाथा सुनावत हस, महिमा सुनावत हस, ओकर गुणगान करत हस, बखान करत हस। तोर बोली सुंदर हे, तोर शैली सुंदर हे, तैं नजर नहीं आवत हस, तोर मुंह कतका सुंदर हे। प्रेम से बोल पवन पुत्र हनुमान की जय। माने देख के सुनबे तो पूरा पूरा संतुष्टि होथे। कोन तबला बजावत हे, कोन हारमोनियम बजावत हे। पहिली एक झन तबला बजावत रहिसे, अब पारी बदल गे हे। तो सज्जनों, माता सीता जी ल कहना परिस, इन पेड़ों के इन पत्तों में बैठा जो भी बोल रहा है, इन पेड़ों के इन पत्तों में बैठा जो भी बोल रहा है। इन पेड़ों के इन पत्तों में बैठा जो भी बोल रहा है। इन पेड़ों के इन पत्तों में बैठा जो भी बोल रहा है। छुप छुप कर क्यों बोल रहा है? ओ, छुप छुप कर क्यों बोल रहा, क्यों पान में मिश्री घोल रहा है? खामोशी है, घोर सजा है, केवल पत्ता डोल रहा है। खामोशी है, घोर सजा है, केवल पत्ता डोल रहा है। अब तो मेरे सामने आ जा। अब तो मेरे सामने आ जा, छुप छुप कर क्यों बोल रहा है? इन पेड़ों के इन पत्तों में बैठा जो भी बोल रहा है। इन पेड़ों के इन पत्तों में बैठा जो भी बोल रहा है। खामोशी है, घोर सजा है, केवल पत्ता डोल रहा है। खामोशी है, घोर सजा है, केवल पत्ता डोल रहा है। प्रेम से बोल जगत माता सीता की जय। अउ तब हनुमान जी ओकर आगू म आए, माने कथा सुनिस त ओतकेच भर म सीता माता ल संतुष्टि नइ होय। तैं आगू म आ जाते, तोला एक नजर देख लेते, तब हनुमान जी ओकर आगू म गे। अउ इही जगह हनुमान जी कहे, तैं देखिहौं कहे त तोर तीर म आए हंव, तोर आगू म आए हंव, तैं मुंह ला काबर घुमा ले? त माता सीता कथे, तोर बोली सुंदर हे, फेर तोर मुंह कान ला देखथंव त निमगा बंदर हे। तोर शैली सुंदर हे, तोर बोली सुंदर हे, फेर तोर मुंह कान ला देखथंव, त तहूं मन नइ कहिथव अपन नाती ला, कहां रहे रे बेंदरा? हं? मोर नाती त मोर संगे म हे आज। कते डहर किंदरत हव? बेटा घलो आए हे, एक झन बेटा हे, एक झन नाती हे। हमन तीन झन घरे घर के आए हन। लखन श्री रामचंद्र की जय। त ए प्यार के बोली हे। कौशल्या माता ह राम ल बछरू छरू तक कहे, हाँ? त हमन कहिथन नहीं, मोरो दू ठन कुकुर हे राम भाई, मोरो दू ठन कुकुर हे, त उही मन ताय, बिन पूछी के मन। वो रामायण में अयोध्या कांड में लिखाय हे, राम तोला कब बछरू कहिहौं बेटा, अइसे कहे, कतका बेर विदा करिस, ततका बेर। जब 14 साल वनवास निकलिस राम ह, तब 27 साल के उमर रहिस राम के। तेन ल कहा दिस, तोला बछरू कब कहिहौं, तो बछरू थे वो। ते प्यार के शब्द हे, प्रेम के, हे ना? बछरू। त मोला तब ले सुरता आ गे। आजकल तो हमर माता राम मन ह अपने लोग लइका ल कहिथे, मोरो दू ठन कुकुर हे। अब भूंकय चाहे झन भूंकय। लखन श्री रामचंद्र की जय। माने मोला बहुत खुशी होथे कि भगवान हमला छत्तीसगढ़ में जन्म दे हे, भारत देश में जन्म दे हे और परम पावन धाम ग्राम टोनाटार में जन्म दे हे। करम धरम मोर जन्म भूमि, बसे टार ऊपर टोनाटार हवय। जिहाँ के माटी म नेरुआ गड़े मोर, पैलगी बारंबार हवय। धुर्रा या फुतकी म खेले कूदे हंव, खाके बाढ़े कोदो कुटकी ला। जुन्ना हाड़ा मन के संगत म रहि पाए हंव ताली चुटकी ला। देखे सुने अउ सीखे बर मिलथे, सियान सुजान के लपट मा। पेटी म हाथ मड़ाए मंझन कन पाए मंजीरा ला लटपट मा। फूरत हे आशीर्वाद उंकर, गोठ बात बताए सार हवय। देखत हो उंकरे चलती, चंचल मानस परिवार हवय। पुनः नमन करत हंव, ताली जेन बजाए हव। ये मोर टोनाटार बर प्रेम हे, जेन बोले हंव तेन। अउ प्रेम ल दाई ददा नहीं बता सके अपन औलाद के प्रति कितना प्रेम हे, तो आदमी अपन जन्मभूमि के प्रति कितना प्रेम बता दिही, नहीं बता सके। काबर ओकर अभी तक किलोवाट कंप्यूटर कैलकुलेटर नहीं बने, ना बने, ना दर्द नापे के मशीन बने हे, हाँ, ना प्रेम नापे के मशीन बने हे। अउ के बज के के मिनट में वो दुनिया ले जाने वाला हे, दुनिया ले जाने वाला हे, वो सियनहा, एकरो मशीन नहीं बने। अउ के बज के के मिनट में दुनिया में आही, ओकरो मशीन एकरे बना दीस कहिथंव का, तब वो मोर चला था। हाँ? अउ सुनथंव भई, इही मन बताथे, अब चंद्रमा में खेती किसानी करही कहिथे, इहाँ के परिया परे। हैं? इहाँ के परिया परे, ननी उपजे। वहाँ खेती किसानी करही कहिथे। लखन श्री रामचंद्र की जय। फेर कहूँ कहूँ सौ सौ नहीं बने कहाथे गा। काबर उहाँ ऊपर में किसानी करही ना, तेती दुकाल परही त कम से कम उहाँ ले ढारत घलो बनही। हमन ले झोंकत घलो बनही। लखन श्री रामचंद्र की जय। सज्जनों, आज कोनो कोनो विभाग ला भगवान ह अपन हाथे में राखे। जैसे सेंट्रल गवर्नमेंट ह कोनो कोनो विभाग ला अपने हाथ में राखथे, है ना? अउ ओसने भगवान घलो ह विशेष विभाग ला अपन हाथ में राखथे। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। अब वो कथा म सब चलत रहिथे का, चलाए लागथे ते। हमर डॉक्टर साहब मन ला भगवान के दूसरा स्वरूप माने गे। ठीक? मरीज ला बहुत सांत्वना देथे, पैसे की चिंता नहीं करना, जब ठीक हो जाओगे, आके भेंट कर देना। तुम्हें कोई खास तकलीफ नहीं है, हल्का सा बुखार है, सर्दी है, और सर्दी के नाम से कुछ कुछ हल्का हल्का खांसी है, इसमें परेशान होने की कोई आवश्यकता नहीं है। मैं हूं ना, अतका कहना जरूरी है। हाँ, तोला कैंसर होगे कहि दिही ना, हाँ, तो ओतके बेर कैंसर हो जाही। वो 2 दिन के जीने वाला, सदमा बहुत बड़ी बीमारी का है। तो ओतका कहे लागथे, मैं हूं ना, Don't worry, चिंता मत करो। तो मरीज ला उसने कहा था, डॉक्टर साहब, हमें स्पष्ट बोले भगवान के दूसरा रूप माने गे। हो गे? तो मरीज ला कहाथे, चिंता मत करो, मैं हूं ना। तो यमराज अपन खाता खोल के देखत हे, काकर काकर नंबर हे। तो यमराज ऊपर में कुल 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 हाँसत हे। ठीक हे बोलत हे डॉक्टर साहब, ते मोला मरीज ला, ये तोर फर्ज हे, तोर कर्तव्य हे, हे ना? हाँ, ये तोर कर्तव्य हे, लेकिन मोर डायरी में देखत हंव तो ओकर ले पहिली तोरे नंबर हे। लखन श्री रामचंद्र की जय। जतका हमर डॉक्टर साहब ए जगह विराजमान हव, सब ल मैं सादर नमन करत हंव। अउ देखथव, धन के चिन्ह रहिथे ओमे, धन चिन्ह। एक ठन डांड़ी अइसे रहिथे, एक ठन डांड़ी अइसे रहिथे, खड़ी, एक ठन मेढ़ा, तो जोड़ हे धन प्लस। तो मोला लगथे भाई, ओमा जोड़ेच के काम करथे, हाड़ा टूट गे तो जोड़ेच के काम करथे, कटाव फटा गे तो सिल सुला के जोड़ेच के काम करथे, अइसे अइसे करके अपन पइसा घलो जोड़े काम करथे। तो वो धन चिन्ह के अर्थ हे का, अइसे घलो लागथे मोला। अब अइसे कर करके अपन पूरा इलाका घलो, हाँ, इलाका पूरा जुड़ जाथे का। हाँ। तो ए हरे ओकर जोड़े के धन चिन्ह के अर्थ। मजाक में एक झन मरीज हे डॉक्टर साहब ला पूछ दिस, एक ठन डांड़ी अइसे रहिथे, एक ठन डांड़ी काबर अइसे रहिथे डॉक्टर साहब? तो ओकर पूछे के हिसाब से डॉक्टर साहब बता दिस, का हे ना बाबू, आदमी अइसे होके आथे, तहन अइसे मेढ़ा होके। ए मोर टाइम पास हे, सीरियसली नहीं लेना हे। लखन श्री रामचंद्र की जय। अइसने भुलवार भुलवार के राखे रहिथंव मैं। प्रेम से बोल श्री भागवत भगवान की जय। बंदौं प्रथम महीसुर चरना, मोह जनित संशय सब हरना। सुन गंधर्व कहौं मैं तोही, मोहि न सुहाय ब्रह्म कुल द्रोही। सापत ताड़त परुष कहंता, विप्र पूज्य अस गावहि संता। तो सज्जनों, हनुमान जी किहिस, बंदर ल मत देख माँ, सुंदर ल देख। बंदर ल काय देखबे? कपि चंचल सब ही विधि हीना। ये पेड़ ले वो पेड़, ए डारा ले वो डारा, ए ठांग ले ओ ठांग, ए पारा ले ओ पारा। तो बंदर ल मत देख माँ, प्रभु राम की कथा सुंदर हे, वो सुंदर ल देख। अर्थात कथा कहइया ल नहीं देखना चाहिए, वो कथा कोन ढंग से कहिथे, एला देखना चाहिए। प्रेम से बोल जगत माता सीता की जय। भजन करो सीता के संगी, भजन करो गा। भजन करो मूर्ति के तीन, भजन करो गा। भजन करो सीता के संगी, भजन करो गा। भजन करो मूर्ति के तीनों, भजन करो गा। मन भजन करो गा, ओ जग के महतारी, जग जाहिर महिमा भारी, खर दूषण सैन संहारी, दाई अवतारी। ओ जग के महतारी, ओ जग के महतारी, भजन करो गा हो। भजन करो भैया के तारो, भजन करो गा। भजन करो मैया के भैया, भजन करो गा। भजन करो मैया के तारो, भजन करो गा। भजन करो मैया के भैया, भजन करो गा। प्रभु राम के डेरी अंग मा, ओ जनक दुलारी हे। ओ जनक दुलारी हे, ओ जनक दुलारी हे। जग करता धरता हे राम, सिया के महतारी रे, ओ जग के महतारी रे। मन भजन करो गा, ओ जग के महतारी रे। जग जाहिर महिमा भारी, कर दूषण सेन संहारी, कर अवतारी रे। ओ जग के महतारी रे, ओ जग के महतारी रे। भजन करो सीता के संग, भजन करो गा, भजन करो मूर्ति के तीन, भजन करो गा। भजन करो सीता के संग, भजन करो गा, भजन करो मूर्ति के तीनों, भजन करो गा। भजन करो मूर्ति के तीन, भजन करो गा। भजन करो मूर्ति के तीनों, भजन करो गा। प्रेम से बोल पवन पुत्र हनुमान की जय। काम भर ल बताए हे हनुमान जी ह, अपन नाम ल कहाँ बताए हे? काय कहे? रामदूत मैं मातु जानकी। माँ, मैं राम के दूत हूँ। ना अपन नाम बताए हे, अउ कहूँ बताए होही, हाँ, त रामायण में नहीं लिखा हे। लखन श्री रामचंद्र की जय। ठीक? अउ कोनो जगह लिखा होही, हाँ, तो हमर तक के नहीं आए। यह मुद्रिका मातु मैं आनी, हैं? ये मुंदरी ल मैं लाए हँव माँ, नहीं विश्वास होवत हे? सत्य शपथ करुणा निधान की, रामदूत मैं मातु जानकी। हो गया? तब भुजा उठा के सियान मन बोले हे, नाम ल काय बताथस बाबू, काम काय करथस तेन ल बता। अगर तोर काम अच्छा रही, हाँ, तो दुनिया तोर नाम ल पता कर ली। ठीक है, बहुत फोन आथे मोर कर, रोज के कम से कम 15 ठन तो फोन रोज आथे। नौ दुर्गा पक्ष बर एको दिन खाली नहीं हो, दशहरा का आवत हे। अब आने वाला साल में भले आहूं, अइसे कहि देथंव। 2024 अभी लगे नहीं, 23 चलत हे। 2024 के छह ठन गांव के कार्यक्रम झोंका गे जनवरी के महीना के। लखन श्री रामचंद्र की जय। त नंबर कहाँ पाए? त तुंहरे डर हो का अंशु वीडियो अइसे बताथे भाई। त मैं कहेंव चल कम से कम एक ठन जिम्मेदारी ला हमर माखन घलो ह संभाले। हो गे। तो कहीं न कहीं खैर अब मोबाइल नंबर के प्रॉब्लम नहीं, यूट्यूब के माध्यम से निकाल लेथे। तो काम को दिखाओ, दुनिया वालों को अपना नाम मत बताओ। अउ कितना सुंदर ए जगह ओकर अर्थ होइस, कितना सुंदर फल मिले हे हनुमान जी ला, माता सीता का आशीर्वाद मिल गे। तैं अजर हो जा, अमर हो जा, ज्ञान के निधान हो जा, अउ भगवान राम बर प्राण के समान हो जा। अउ का चाहिए? तैं ओकर ऊपर प्रेम कर चाहे झन कर हनुमान, राम ऊपर प्रेम कर चाहे झन कर, लेकिन वो तोर ऊपर जबरन प्रेम करही। एक हे भाई, करही बहुत रघुनायक छोह, अजर अमर गुण निधि सुत हो। अजर हो जा, अमर हो जा, ज्ञान के खदान हो जा, अउ भगवान राम ला प्राण के समान हो जा। अउ तब हनुमान जी महाराज गदगद होके कहे, थैया थैया नाचे हनुमान, बजावत हावय डमरू भगवान। थैया थैया नाचे हनुमान, बजावत हावय डमरू शंकर भगवान। थैया थैया नाचे हनुमान, बजावत हावय डमरू शंकर भगवान। थैया थैया नाचे हनुमान, बजावत हावय डमरू शंकर भगवान। बजावत हावय डमरू शंकर भगवान। हवय डमरू शंकर भगवान। छैया छैया नाचय हनुमान, बजावत हवय डमरू शंकर भगवान। छैया छैया नाचे हनुमान, बजावत हवय डमरू शंकर भगवान। बजावत हवय डमरू शंकर भगवान। बजावत हवय डमरू शंकर भगवान। आज मैं कृतकृत्य हो गेंव कहिस हनुमान जी। पहली बार बोलिस, अब कृतकृत्य भयउँ मैं माता, आशीष तव अमोघ विख्याता। तोर आशीर्वाद, अमोघ आशीर्वाद प्राप्त कर लेंव, आज मैं कृतकृत्य हो गेंव माँ, अइसे हनुमान जी कहे। तो काम अइसे करे हे, काय काम करे हे? राम काज कीन्हे बिनु मोहि कहाँ विश्राम। ए हरे सच्चा सेवक के लक्षण। सच्चा सेवक के लक्षण। जब तक राम के कारज नहीं होही, भगवान के कारज नहीं होही, तब तक के मोला राम विश्राम नहीं। अउ माता सीता जी के द्वारा ओला वरदान मिल गे। ओकर बाद भूख लगिस हनुमान जी ला, एक तो मुंह म मणि के मुंदरी ल राखे रहिसे, त वो कम से कम कुछ न कुछ ताकत उहू देवत रहिसे, मणि के मुंदरी हे गा। कई झन पूछथे, मणि के मुंदरी ल कोन मेर राखे रहिसे, काबर? नहीं, कोन मेर राखे रहिसे। त हनुमान चालीसा पढ़े करके हमें। प्रभु मुद्रिका मेलि मुख माही, जलधि लाँघि गए अचरज नाहीं। एकर ले ओकर ले सरल लेबे गा। हैं? अउ अइसनो कहीं डहाज बानी मन पूछथे, मुंदरी ल कोन मेर राखे रहिसे? तो जेन हनुमान जी के रोम रोम में राम बसे हे, ओकर बर मुंदरी रखना कोई भारी बात नो। ठीक? अब काय करबे गा, ऐसा ऐसा दुनिया में आदमी हे, कुछ भी पूछत रहिथे। तो जेन निम्न श्रेणी के रहिथे ना, तेने मन ह नाना प्रकार के पूछथे, जिज्ञासु बन के पूछ, तो ओमा तहूँ ला आनंद आही, अउ उत्तर जानत रही तो बताने वाला घलो ला आनंद आही। तो सज्जनों, मुंदरी के सहारा में हनुमान जी लंका गिस, अउ माता सीता के चूड़ामणि के माध्यम से वो पार ले ए पार आइस। माने आधार रहिस ओकर हाथ में, जाए के भी और आए के भी। एती राम विदा करे रहिसे आशीर्वाद देके, अउ लंका में गिस तो आशीर्वाद तो मिल ही गे माता सीता के, नहीं मिल गे? अब अजर हो जाए, अमर हो जाए, तो अब मारे कोन सकही वोला? कोई नहीं मार सके। तो सज्जनों, महतारी ल देखथे ना, तब लइका मन ला भूख लागथे, अउ तब लइका मन निवेदन करथे, "माँ, खाना देना, भात साग देना, भूख लागत हे।" तो हनुमान जी घलो किहिस कि "माँ, मोला भूख लागत हे।" माँ, भूख लग रही है, फल सुंदर दिख रही है। माँ, भूख लग रही है, फल सुंदर दिख रही है। माँ, भूख लग रही है, फल सुंदर दिख रही है। माँ, भूख लग रही है, फल सुंदर दिख रही है। माता मेरी, आज्ञा तेरी हनुमत के लिए क्या है? माता मेरी, आज्ञा तेरी हनुमत के लिए क्या है? फल खाने को मन मेरा रह रह के मचलता है हो। माँ, भूख लग रही है, फल सुंदर दिख रही है। माँ, भूख लग रही है, फल सुंदर दिख रही है। रघुपति चरण हृदय धरी, तात मधुर फल खाहु। माता मेरी आज्ञा तेरी, बेटे के लिए क्या है? माता मेरी आज्ञा तेरी, बेटे के लिए क्या है? फल खाने को मन मेरा रह रह के मचलता है। हो माँ, भूख लग रही है, फल सुंदर दिख रही है। माँ, भूख लग रही है, फल सुंदर दिख रही है। माँ, भूख लग रही है, फल सुंदर दिख रही है। प्रेम से बोल जगत माता सीता की जय। लंबा सफर तय करे हे, तेकर सेती भूख लागे हे। मणिक मुंदरी मुंह ले निकल गे, ये पिपरमेंट के काम करत रिहिस ओ। हैं? भाई, जहाँ राम हे, तहाँ आराम हे। त मुंदरी में का लिखाय रिहिस हे? रामे नाम तो लिखाय रिहिस हे। त ओला अपन शैली में लिखथंव, पिपरमेंट के काम करत रिहिस ओ। पहिली के सियान मन गोंदली बांध के निकले गर्मी दिन में, लिमऊ बांध के। मैं आज भी गोंदली धर के निकलता हूँ घर ले। हाँ, झांझ झोला झन लागे। काबर गोंदली उंदली जइसे बिन गोंदली किंदरे मात्र हम तब अतका पन होय घाम म हमन। मजाक नहीं, रात दिन किंदरे थन, बिहनिया के 10 बजे के निकले हन। 95 किलोमीटर सफर करके सेमरा पारा गे हन, मसनी मसना के ओ पार तेरही, अउ फिर चल 55 किलोमीटर इहाँ हे। बइठे हन, बढ़िया लागत ना तुमन ला, गावत बजावत हन, बढ़िया नहीं लागत माता? अब बिहनिया कन के खाए हन, हम जानबो कइसे लागत हे। सियावर रामचंद्र की जय। उठबो तब भोजन करबो, पहले भजन, उसके बाद फिर भोजन। खाए बर नहीं आए हन, हमन डॉक्टर साहब करा आए हन, तेन दू भजन सुनाए बर आए हन, कुछ गाए बर आए हन, कुछ बजाए बर आए हन, अउ तुंहर दर्शन करके अपन आप ला धन्य बनाए बर आए हन। लखन श्री रामचंद्र की जय। खाना पीना के का हे माता राम, वो तो सरी दिन हे, हैं? हल्का फुल्का बिस्कुट खा लो, चाय पी लो, हैं? अब ओला टोर टोर के खाओ, चाहे चाय बोर बोर के खाओ। अइसे ये बोलथंव तेने 16 आना हे माता राम, नहीं त पेटी अउ तबला ल कोन सुनतिस मोर, हैं? त पेटी ल घलो सुनत हे, तबला सुनत हे, अउ सब ल सुनत हे, हैं? हाँ, 2 घंटा हो गे बइठे मोला, करेक्ट 8:30 बजे बइठे हन, है ना? अब हनुमान जी ह वो अपन खाना खाय बर फल फलहरी, कांदा कुसा, जरी बूटी, भीतरी में चल दिस ओ। नाई चरण सिर बैठेउ बागा, खाएसु फल तरु तोरे लागा। अब अतका लंबा सफर करके गे हे, बिना खाए पिए गे हे, काम कर डरे हे, सीता माता के दर्शन कर डरे हे, माने ओला भूख लागे के कई ठन कारण हे। ठीक, मंच में मैं बहुत बोलथंव, बहुत बोलथंव, उठे के बाद चुप्पे चाप रहिथंव, अइसे लागथे। काबर मंच में पूरा पांच फेस मिलथे मोला। जतका देवी देवता के वंदना करथंव, वो सब डहर ले पूरा कनेक्शन जुड़े रहिथे। अउ मंच में उतरथंव, तहाँ ले ओमन अपन कनेक्शन ल हेर देथे। तहन मैं सिंगल पैंट में आ जाथंव, एकर सेती चुपचाप रहे रहिथंव। लखन श्री रामचंद्र की जय। हो गे। परम आदरणीय सम्माननीय और परम श्रद्धेय, जेकर सम्मान में जितना बोलहूं बहुत कम हे। घर में गेन ना तो बिल्कुल हमन गेन त ओतके बेर हमर डॉक्टर साहब अइसे करिस तो पहिली मुंहीच ला देखिस, लेकिन जानत नहीं रिहिस कि रोमित कुमार ध्रुव इही हरे। हो। इहाँ चेतन करा, ओकर संग में चल, मंच में जाबो। भीतरी फेर मुलाकात होइस हमर डॉक्टर साहब मोर, त ओ कहिस, "आपे हरो का?" मैं कहेंव, "पहिली नमन भजन हो गे, लेकिन आप वहाँ नहीं जानत रहे, अउ महूँ नहीं जानत रहे कि हमर डॉक्टर साहब आपे हरो।" ठीक, ये परिचय होना बहुत जरूरी हे। एक बार वो हमर डॉक्टर साहब के सम्मान में ताली बजाओ, लखन श्री रामचंद्र की जय। तो आदरणीय सम्माननीय हमर डॉक्टर साहब बी आर साहू जी, पावन धाम सरगांव से आपके तरफ ले 200 रुपया भगवान के श्री चरण कमल में सप्रेम में समर्पित। आप ला साधुवाद से धन्यवाद। सतत भगवान आप ला ऊंचाई के रास्ता में, भक्ति में रास्ता में अग्रसर रखे। प्रेम से बोल समस्त कुटुंब परिवार की जय। जय। भक्त माता कर्मा की जय। सम्माननीय श्री बंसीलाल साहू जी, वार्ड क्रमांक 3 से समस्त परिवार के तरफ ले, है ना, 100 रुपया सप्रेम में समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय, समस्त कुटुंब परिवार की जय, पावन धाम सरगांव की जय। अब हनुमान जी बुता काम कर रहे हे, अपन खात पियत हे, होगे। तो जब वो खात पियत हे, तो हमन अब खाबो कोई वो नहीं। नहीं माता राम, एके दिन में कतेक ले कहि डरहूं, हैं? कुछ मजा के काम करे लागथे। हाँ, एके दिन में सबो कथा ल नहीं कहंव मैं, अउ सबो कथा ल कहि दूं, फेर कहाँ बलाहू तहाँ ले? अइसे में फेर बलाही कि ना, बड़ा कोनो बचा के राखथंव मैं, बरवाही झन टूटे। फेर उदाहरण देवत हंव, है ना, मोर परम श्रद्धेय हमर डॉक्टर साहब मन, मरीज ल कहिथे ना, सुन, एक गोली ला बिहनिया खाबे चाय के संग म, एला खाना खाए के बाद खाबे, अउ एला रतिहा कन सुते के बेर खाबे, तीन टेम खाबे, 3 दिन ले खाबे अउ चौथइया दिन फेर आबे। सब रामचंद्र की जय। त ओतका म कट जाना चाहिए ना, कुटकुटी पीरा। हैं? नहीं, बरवाही नहीं टूटना चाहिए। त ते जाबेच नहीं, त जाबेच नहीं, तोला बताबे काला कि आपके तरफ से जेन प्रयास होहे, वो कहाँ तक के सफल होइस ते नहीं होइस, वो जानही कइसे हो? एकर से ठीक बोलथे। अउ तीन खुराक काबर देथे? तो सर्दी लेके खांसी, अउ खांसी लेके बुखार, अइसे ताय हो। एकर से तीन दवा देथे गा, लखन सिया राम, मैं बतात हंव। अतका बेले में जतका कथा कहे हंव, त मात्र एके शब्द म कहे हंव का? कथा सुनथे तेन ह उबर जथे अउ नहीं सुने तेन ह बर जथे। त बर गे कोन? सती ह। उबर गे कोन? सीता। होगे? सीता माता सुनिस त उबर गे, सती माता नहीं सुनिस त मइके म जाके भर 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 बर गे। अतके शब्द म कहे हंव। होगे? अभी पितर पाख चलत हे, अउ पितर मन ह देवता हे, अउ पितर ह बरा कहात लागे। बरा जौन बने धरा, अइसे। जइसे देवरिहा, देवारी के दिन के मखना साग मिठाथे, है ना? अउ जिमी कांदा मिठाथे। अउ बचपन म अतका खजवाए हे जिमी कांदा ह। ओ दिन के झझक आज तक के। अउ पूछे पूछावे नहीं, कई जगह उही दल उही लान के मड़ा देथे। त मैं स्पष्ट बोलथंव, एला लेग जा दाई, काबर डॉक्टर साहब मना करे हे। अइसे बताथंव। त तोला खात होही कि रांध परे, मैं कहेंव नहीं, अब तुमन खाओ। हाँ, तुमन दे, मैं पा गेंव। सब रामचंद्र की जय। काबर मोर घर बारी में बहुत जिमी कांदा होथे। खजवाथे हो, त सबो झन ल नहीं खजवावे। लखन श्री रामचंद्र की जय। पितर मन देवता हे, पितर मन के वंदना करे हे तुलसीदास जी। देव दनुज नर नाग खग, प्रेत पितर गंधर्व, बंदौ किन्नर रजनीचर, कृपा करहु अब सर्व। अउ केवट प्रसंग में तो पितर मन ल तो पारे करे केवट। पितर पार करि प्रभुहि पुनि मुदित गयउ लइ पार। लखन सिया रामचंद्र की जय। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।